खोल के किवाड़ बड़ गया उस भाभी जी के महल में, मैं आया था सैल में। हाय, खोल के किवाड़ बड़ गया उस भाभी जी के महल में, फिर मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया फिर भाभी जी के महल में, मैं आया था सैल में। अरे खोल के किवाड़ बड़ गया। अरे भाभी रूप गजब का गोला, ये गजब का गोला। यो विक्रम है सादा भोला, सादा भोला। हाय रे 15-16 का लिवाड़, यो 15-16 का लिवाड़ बड़ गया म्हारी भाभी जी के महल में। फिर मैं आया था सैल में। हाय, खोल के किवाड़ बड़ गया फिर भाभी जी के महल में, फिर मैं आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया। और घण की चोट ओट ले रण, ओट ले सै रण। वो चीज दूसरी लागी के ठहरण, अरे लागी क्यों ठहरण। हाय रे बैरण पीस रही जाड़, बैरण पीस रही जाड़। बड़ गया फिर भाभी जी के महल में। ओए। आया था सैल। हाय, खोल के किवाड़ बड़ गया फिर भाभी जी के महल में, फिर मैं आया था सैल में। अरे खोल के किवाड़ बड़ गया। ये भाई जैन महावीर, मुकेश जी है, लेकिन जैन महावीर घर जैसे अचार का स्वाद, मारवाड़ी मिर्ची का अचार देते हैं। 50 रुपए से मान सम्मान भी करते हैं। इनका अचार भी खाना भाइयों, बढ़िया है। आइए, धन्यवाद। अरे हर के गुण तू गाले सुबह शाम। मेरे गाए सुबह शाम। आज मेरे भी बनेंगे काम। मेरे बनेंगे काम। हाय रे मांगे राम झुका के नाड़। वो मांगे राम झुका के नाड़। बड़ गया उस भाभी जी के महल में। आया था सैल में। खोल के किवाड़ बड़ गया भाभी जी के महल में। फिर मैं आया था सैल में। फिर खोल के किवाड़ बड़ गया। विक्रम को देख के वो कोतवाल भाग जाता है। अब विक्रम और भाभी पिंगला के सवाल जवाब हुए किस प्रकार, आइए। पिंगला भाभी, ए पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई है। हाँ, हाँ। अभी तो 5 भी नहीं बजे। कितनी बजे होती है? तेरी छुट्टी तो 5:30 बजे होती है। अच्छा, और मेरी छुट्टी होती है 2:30 बजे। मैं अपने समय से सही आ गया हूँ। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। तेरे हाथां ते? हाँ। और भोजन? हाँ। अरे मानस खाणी, तेरे हाथां का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। क्यों? न्यू बता। हाँ। सारी बातां ने छोड़, आज तेरी गैल महल में कौन था? मेरे गैल? हाँ। कोई नहीं था। कोई तो होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। गैल मेरी बांदी थी। अच्छा। हाँ। मुच्छे आली बांदी राख्या करे के तू? अरे मुच्छे कहाँ गए उसके? आज कोई बांदी ना, आज कोई बांदो थो। अरे बांदो नहीं था, बांदी थी। अच्छा। देवर, मुझे तो लग रहा है तेरी कुछ नीयत में ही खोट है। मेरी में? हाँ, तेरी आंखें कैसी लाल लाल हो रही तेरी आंखें, और तेरे लत्ते भी कुछ नहीं हो रहे उल्टे सीधे से। अच्छा। गंदे भी हो रहे देख नीचे से। उल्टा चोर कोतवाल को डांटे। अच्छा। क्या क्या गलत कर्म करती है महलों में। बता कौन था तेरे साथ? एक चमाटा मारूंगी, उधर पड़ेगा जाके। अच्छा। कोई नहीं था मेरी गैल। चमाटा तो उसका मारूंगा जो तेरी गैल महल में था। बता उसका नाम कौन था वो? देख, छोटा है तो छोटे की तरह रह ले, फालतू मत ना बोले। सारी हदें को पार मत करे भाभी। नहीं तो या तो बता दे कि कौन था तेरी महल में। नहीं तो? मालूम अपने आप काढ़ लूंगा, नहीं तो। काढ़। अच्छा। काढ़। बता। नहीं बताऊंगी। नहीं बताओगी? कोई नहीं था। बता दे। ना बताऊं। किससे बतलावे थी? किसे? अच्छा। किसी से नहीं। फिर? अच्छा। अरे किसते तू बतलावे से? हाँ? मेरी भाभी ना शर्मावे से। देवर, किसी से नहीं। नहीं? ना। झूठ मत बोल। कती नहीं बोल रही। किसते? हाँ। किसते? हाँ। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओ किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे से? रे किसते? हाँ। किसते? हाँ। किसते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से? ओ किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? आहा। ओहो, कितना राजी हो रही है। राजी तो मैं तेरी बातों पे हो रही, मुझे हंसी आ रही है। हंसी आ रही है। देख, इतना छोटा होकर के कितनी बड़ी बड़ी बातें कर रहा है। मैं? शर्म नहीं आती तुझे? मुझे शर्म नहीं आती। और? तन्ने आ री है खूब। मन्ने क्यों आएगी? क्यों? क्या करिया मैंने? किसी गैर मर्द की। अच्छा। किसे गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हो कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओए तार के धर दी सारी शर्म लिहाज। ए रे रे, तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू जार से, बदमाश से, तू जार से, तू बदमाश से। और करती झूठे फैल से, हाँ। करती झूठे फैल से। और कड़वे डोर लखावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, मेरी भाभी ना शर्मावे से। ए रे रे रे, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, हे भाभी। क्या बात है भाई सिट्टू। यस पार। बहुत अच्छे। अच्छा, नू बता देवर। हाँ जी। आपने सच में कुछ देखा? मन्ने? हाँ। मन्ने देख लिया। सच में? सब, सच में। सब कुछ देख लिया? सब कुछ। कोई बात नहीं, तो अगर तूने सब कुछ देख लिया, कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, तेरा मेरा किसने बांटा? अच्छा, है ना? किसने बांटा? ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, ठीक है? अच्छा। और उसके बदले में तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे बेशरम, शर्म नहीं आती? कैसी शर्म? और देख, हाँ। वैसे में भी मैं तेरे रिश्ते में तेरी माँ लगती हूँ, माँ। कहते हैं एक भाभी भी माँ के समान होती है ना। अच्छा। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी। मम्मी जी देख, फिर कितना पापा जी बनावेगी। मतलब, कुछ ज्यादा नहीं बोल रहा तू? ज्यादा बोलना पड़ रहा है। क्यों? क्यों? म्हारे खानदान की। अच्छा। खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। हो इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे। हाँ। भरथरी आगे देणा पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ रे रे। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। अरे काग हंस की गैल में। अच्छा। काग हंस की गैल में। क्यों अपणा मेल मिलावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै मेरी भाभी ना शर्मावे। ए रे रे, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। हाय हाय। ओ। देख देवर। हाँ भाभी। मैं तेरे से अभी भी कह रही हूँ कि मेरी बात मान जा, जो तन्ने देखा हो सारी बात ने भूल जा। बेटा, फायदे में रहेगा, फायदे में। इन बातों को भूल जाऊं? हाँ। यहीं रहने दूं अपने बीच में? यहीं रहने दे, खत्म कर दे सारी बात ने। अच्छा। और मेरी बात मान जा पागल, तेरी भी बॉडी बना दूंगी। बॉडी, तू कैसा हो रहा, सूखा मुखा सा, ऐसी कर दूंगी तो कती नू। अच्छा। झकाझक। शर्म नहीं आ रही है थोड़ी सी भी, इतनी सी भी? कैसी शर्म? अरे, इतने बड़े म्हारे कुल के, खानदान के दाग धब्बा लगा के, हाँ। और मेरे से ये कहती है कि मैं बात को भी छुपाऊं। छुपा ले, कोई बात नहीं, घर की बात घर में रहने दे पागल। देख, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए बात, तेरे मेरे बीच में, ठीक है ना जी? अच्छा। तू भी बस नहीं रहे। तीसरे को तो पता है ऑलरेडी। किसको? जो ये कार्रवाई करके गया है। ओहो, हाँ। उसको मैं समझा दूंगी, बस तू मेरी बात मान जा। अच्छा। हाँ। मैं बताऊं ना किसी से। नहीं मानेगा। तेरी इस झूठी बातां में, तेरी इस अधर्म वाली बातों में मैं भाभी आऊंगा नहीं, और तेरी ये बात भी नहीं मानूंगा। नहीं मानेगा? ना मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। नहीं मानेगा? नहीं मानूं। नहीं मानेगा? ना मानूं। ओहो। अरे भाभी, थप्पड़ मार दिया। मार दिया। देखो, छोटे से ने छोड़ के माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। भाई ने पाल्या, तन्ने अपनी माँ तै बढ़ के समझा, लेकिन आज मेरे थप्पड़ मारा भाभी। थप्पड़? अगर तू मेरी बात नहीं मानेगा देवर, तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। तेरा वो हाल कर दूंगी कि तेरी सात पीढ़ी कांपेंगी। शर्मदार आदमी की मर हो सै भाभी, तन्ने तो मैं के समझाऊं। अरे, तेरे अंदर थोड़ी सी शर्म है? वो काम कर दिया। कौन सा? रे गधे गऊ का। अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। गुरु अमित चौधरी कर दे सही निचोड़। ए रे रे, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में। फिर कुछ भी नहीं सुहावे सै। किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मा। आए, अरे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मा। आए, किस तै तू बतलावे सै, मेरी भाभी ना शर्मावे सै। भाभी। हाँ? किसी गैर मर्द के साथ में उसकी बातां में आके और मेरे थप्पड़ मारा है ना? हाँ। चाल दरबारा में, तेरा सारा हिसाब करूंगा। अच्छा? हाँ। यानी कि मेरी बात मानेगा नहीं? ये मानूं तेरी तो बात। जा देवर, अरे तू अपने भाई के पास क्या जाएगा? अरे तेरे के भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काढूंगी। आजा। आजा। भाई। तेरी आंखों में आंसू। आ गए भाई आज। के बात? भाई, आज लाड चाव माटी में मिल गए। अरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै भाई भरथरी तेरी पिंगला मेरे थप्पड़ लात मारे सै। पिंगला, मेरा भाई के कहे? महाराज। तन्ने इसके थप्पड़ मारा? थप्पड़? आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? तेरी वेशभूषा देख के लगता है कि तेरे कपड़े अस्त व्यस्त है। हाँ महाराज। लेकिन मेरा पहला सवाल ये कि मेरे भाई का थप्पड़ क्यों मारा? थप्पड़ मारा महाराज, क्योंकि इसकी गलती है महाराज। क्या गलती है? बताओ इसकी गलती। बता। अच्छा। बताओ। गलती भाई, गलती तो मैं बताऊंगा, इस साइड आओ आप। हाँ, बता। सारी सभा बैठी है, थोड़ा सा मैं बताऊंगा इशारों इशारों में, समझना। कि शेरां के खाड़े में आज मन्नै करता श्यार खिलाड़ी देख्या। रे म्हारे शेरां के खाड़े में आज मन्नै करता श्यार खिलाड़ी देख्या। और रजपूतां की औरत गैल्या एक पाजी, एक नीच करता यारी देख्या। पिंगला। वाह महाराज वाह, कैसी बात कर रहा है महाराज, इसको शर्म आनी चाहिए। शर्म तेरे को आनी चाहिए। अच्छा। एक तो मेरे भाई का थप्पड़ मार दिया, ऊपर तो जो मेरे भाई ने बात कही, उसे सुन के मेरे तन बदन में आग लगी है। मेरी भी आग लग रही है महाराज। और सुन महाराज, थप्पड़, अगर आपको लगता है कि मैंने थप्पड़ मारा है महाराज, तो हाँ महाराज, मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? बता दूं? साफ साफ बता दे, तेरा यार कौन है? यार कौन है? हाँ। तो महाराज, छाती पे हाथ धर ले, कान के पर्दे खोल ले महाराज। सुन, मेरा यार कौन है? मेरा यार और कोई नहीं महाराज, आपका भाई विक्रम है महाराज। नहीं! कुछ कहने से पहले सोच लेना चाहिए। सोच? अरे, तेरे भाई को कुछ करने से पहले सोच लेना चाहिए था कि रिश्ते में इसकी भाभी लगती हूँ, भाभी, और इसने मेरी गैल में इतनी गंदी गंदी हरकत करी। तेरी बात सुन के पूरा दरबार हंसे है। अच्छा? जा, महल में चली जा, उल्टी जा। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, फैसला। इंसाफ कर, इंसाफ। कोई फैसला नहीं होगा, तू झूठ बोल रही है। झूठ बोल रही है? फैसला कर मेरा। मेरी पिंगला राणी। अच्छा। ए क्यों झूठा दोष लगावे है? अब तेरी भी महाराज ओ निकल रही है, जब यहाँ सब कुछ लुट लिया। सुन मेरी बात, हो तेरा विक्रम से बदमाश, हो तेरा विक्रम से बदमाश, हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। ओ रे पिंगला राणी, झूठा दोष लगावे है। रे पिंगला राणी, झूठा दोष लगावे है। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। ओ रे पिंगला राणी, झूठा दोष लगावे है। पिंगला राणी, झूठा दोष लगावे से। अरे तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। ए विक्रम भाई मेरे बेटे जैसा, तू भी उसकी माई के ना से। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। ओ राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। इसे बोल बोल के, इसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे है। इसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। तेरा भाई से बदमाश, भाई से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। ओ पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। मेरा भाई से अगर कोई गलती हुई तो मैं क्षमा चाहता हूँ। गलती महाराज? हाँ। मैं बिल्कुल भी माफ नहीं करूंगी महाराज। विक्रम, तू ही बात कर। के बात करूं? भाभी, यो के सांग रच रही है तू? सांग? हाँ। अरे जलूस तो तन्ने निकाल रखा मेरा। अच्छा। सांग कह रहा इसे। अरे तन्ने के झूठे ढोंग रच रही है? अरे तू क्यों ना मेरी बात मान के इस बात को खत्म कर देता वहीं की वहीं। अच्छा। चलिए। वरना अच्छा। तन्ने स्वाद आ रहा? पाप करे। अच्छा। हाँ। अरे पाप करे और डरती भी कोन्या, हाँ। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। और जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। ओ जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। पर सत की नैया पार तिरेगी। अच्छा। सत की नैया पार तिरेगी, ना झूठ की गाड़ी चल्या करे। अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळ्या करे। अरे भाई या भाभी, अरे भाई या भाभी, मेरे झूठा दोष लगावे से। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई मैं ना बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तन्ने भुलावे से। ओ। अरे बिंगला रानी यूं क्यूकर बचावे से। बिंगला रानी क्यों झूठा दोष लगावे से। पिंगला, पूरी दुनिया में मैं तुझसे बहुत ज्यादा प्यार करता हूँ। और मैं आपसे प्यार करती हूँ। क्या तू मेरी कसम खा के कहेगी मेरे भाई ने बदतमीजी करी है? आपकी कसम खाती हूँ महाराज, बिल्कुल आपके भाई ने मेरे साथ में बदतमीजी करी है। अरे विक्रम, शर्म नहीं आई तेरे को? मर ल्यागो थोड़े दिनां में, झूठी खाई से कसम। तन्ने बोलण जोगा छोड्या कोन्या। हाँ? बोलण जोगा छोड्या कोन्या। विक्रम कर दिया मुंह काला। अच्छा। हाँ। अरे उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, वा भाभी जी करगी चाळा। ओ उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, भाभी जी करगी चाळा। अरे कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाळा। मैं झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। ओ झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोळा भाळा। इब सजा मौत की, रे, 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 रे। मन्ने सजा मौत की भरतरी आज सुणावे है। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। अरे तिरिया के चक्कर में, इस रांड के चक्कर में, ए तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। अरे पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, झूठा दोष लगावे से। रे कदे अमृत समझा करता, आहा। आज जहर दिखाई दे। मैं? आज तू माँ का जाया भाई कोन्या, मन्ने गैर दिखाई दे। जहर? हाँ। गैर? हाँ। मैं जहर लागण लाग गया? बिल्कुल। अमृत तो वा लाग रही होगी। सै वा अमृत। तो ओक करके पी जाऊं ना, तू भी अमर हो। अरे भाई कोन्या तू दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया। इज्जत कर दी ख्वार तन्ने। अच्छा, मेरी आखिरी इच्छा सुन लेगा? के? दोबारा के। अरे भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। ये रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मन्ने। ये जल्लादों को मत सौंपे भाई, अपने हाथों ते मार मन्ने। कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। अरे दीन दुनी तै खो दे ये तिरिया, होना चाहिए विचार तने। ओ दीन दुनी तै खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। अरे अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे है। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे है। अरे तिरिया के चक्कर में, इस औरत के चक्कर में, तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे सै हो। अरे पिंगला राणी झूठा दोष लगावे। अरे पिंगला राणी, अरे झूठा दोष लगावे सै। न्यू बोल्या रे, आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का। है दुनिया में तै खो देगा तन बहम लुगाई का। ओ दुनिया में तै खो देगा तन बहम लुगाई का। ओए आज का बोल्या याद राखिए, आज का बोल्या याद राखिए विक्रम भाई का। दुनिया में तै खो देगा तने लुगाई का। ओ दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। क्या बात, बहुत अच्छे। अरे सारी दुनिया जाणे भरतरी तेरी कहाणी ने, ठीक मुकदमा तैयार करया तेरी पिंगला राणी ने। कुछ ते कह दी नगर सेठ ते, कई सेठाणी ने। हाथ पकड़ के काढ्या घर ते रे उस मरजाणी ने। हो, हाथ पकड़ के काढ्या घर ते रे उस मरजाणी ने। ओए शुद्धि आत्मा आला कर दिया। शुद्धि आत्मा आला कर दिया। ब्रह्म कसाई का। रे दुनिया में तै खो देगा तने रे बहम लुगाई का। ओ दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। क्या बात। अरे राम करे तेरी पिंगला ने नाग डसी ओ, जिस चक्कर में मैं फंस गया मत और फंसियो। अरे इस चक्कर में मैं फंस गया मत कोई और फंसियो। एक मैं कर रहा था भीड़ महल में सुख सोया करियो। मेरे कर दिया घोर अंधेरा थारे घी के चसियो। ओ, मेरे कर दिया घोर अंधेरा थारे घी के चसियो। रे, रे, मेरे कर दिया घोर अंधेरा थारे घी के चसियो। ओ कह्या करे सै कटे जाट का। कह्या करे सै कटे जाट का। सिक्के नाई का। और दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। ओ दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। न्यू कहण लग रे भरतरी, तन्नै सुपने में भी नहीं देखूंगा, सपने में भी ना देखूं। अरे मन्नै टोया करिए, कर कर याद मेरी बातां ने रोया करिए। अर के बोल्या? का चक्कू छुरी काल की। जहर का चक्कू छुरी काल की। मारी विक्रम के कालजे में, लिखी धरी सारी विक्रम के। आए कालजे में लिखी धरी सै सारी विक्रम के। जैसे 100 मण पक्की सिला टेक दी। किसके? भारी विक्रम के। गैर जात की जुम्मे ला दी जारी विक्रम के। आए गैर जात की जुम्मे ला दी जारी विक्रम के। ओए महंगे राम जमाना कोन्या। महंगे राम जमाना कोन्या। धर्म सच्चाई का। रे दुनिया में खो देगा तने वहम लुगाई का। ओ दुनिया में ते खो देगा तने वहम लुगाई का। ए आज को बोल्या याद राखिए विक्रम भाई का। दुनिया में ते खो देगा तने वहम लुगाई। हाँ, दुनिया में ते खो देगा तने वहम लुगाई का। पिंगला, मैंने तेरे को अमर फल दिया था। हाँ, बिल्कुल दिया था महाराज। लेकिन वो अमर फल तूने जिसको दिया। मैंने किसको दिया महाराज? और उसने किसी और को दिया, और वो तीसरा शख्स अमर फल को लेके मेरे पास आ गया। महाराज। मुझे तेरे से ये उम्मीद नहीं थी। आप कैसी बातें कर रहे हैं? जो आपने मुझे अमर फल दिया था, वो तो मैंने खुद ने खाया है महाराज। अगर खा लिया होता तो अमर फल मेरे पास कहां से आता? मुझे क्या पता। ला दे दे फिर अमर फल, अगर तूने नहीं खाया तो। मैंने खा लिया महाराज, पेट के अंदर अब तो गल भी गया होगा महाराज। झूठ बोलती है तू। झूठ क्यों बोलूंगी? मेरे पास है अमर फल। कैसी बात करते हो महाराज, मजाक अच्छी बात नहीं। अपने मुंह से कह दे। क्या? हे किसको दिया? किसी को नहीं दिया। अमर फल रानी। नहीं महाराज, नहीं। अरे तू साची साच बता दे। साची साच तो सुनिए महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। अरे पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। किसको दिया अमर फल रानी, आज सच में सच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं साजन मन्ने बता दे। वही अमर फल असली है। अच्छा। दे गया मैं कल रात तुझे। ये रे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। ए किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। ओ पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। दिया कोतवाल ने। क्या? आहा। वो कोतवाल पकड़ा गया। कौन पकड़ा गया महाराज? कोतवाल ने भेद खोल दिया, कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। प्रेमी सज्जनों, कोतवाल को बुलाया जाता है और कोतवाल को देख के एकदम ते धोळी पड़गी और नीचे गिर जाती है। न्यू बोली, मन्ने धरती के मैं पड़ी रहण दे, मैं ठावण जोगी कोन्या। सब तिराहे तै झूठी होगी, आंख मिलावण जोगी कोन्या। कोतवाल के बोल्या, अरे बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया राणे। माणस गरीब बेचारा। मेरी जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। मन्ने मालूम पड़गी सै, इब दंड मिलेगा भारा। अरे इतने दिन लाई मौज लूट, अबे बन गया तू हत्यारा। इतने दिन लाई मौज लूट, अबे तू बन गया हत्यारा। तेरा चरित्र दिखा दे ने। अच्छा। तेरा चरित्र दिखा दे ने, इसकी जान बचा दे। किस तरह म्हारी जान बचा, कोई ऐसा जतन बता दे। एक जरिए म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किसको दिया अमर पद रानी, सच में साच बता दे। अरे पेट फाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। पेट फाड़ के कैसे काटूं, साजन मन्ने बता दे। बहुत अच्छे उस्ताद हो। कोतवाल को सजाए मौत होगी। इब बता, तेरा क्या किया जाए? मुझे माफ कर दीजिए महाराज। कोई माफी नहीं। मुझे माफ कर दो महाराज, मैं आपकी धर्म पत्नी हूँ महाराज। मैं आपकी पत्नी हूँ महाराज। अच्छा। मुझे माफ कर दीजिए। तेरे कारण हत्यारण, तेरे कारण और हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। हे परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। अरे बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। अरे बोला भी न जा साजन, मेरा जी मरने ने आया। जिंदगी भर गुण ना भूलूं, भाई ते जो मन्ने मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो मैं भी हुक्म देता हूँ। क्या? पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए। रहम करो महाराज। और इसके चेहरे पे शहद और घी डाल के जंगली कुत्ते और भेड़िया को छोड़ दिया जाए। वे नोच नोच के तेरे चेहरे को जब खाएंगे, तब तुझे पता चलेगा निर्दोषी को कैसे सजा दी जाती है। महाराज। हाँ। मुझे माफ कर दो महाराज, आखिरी गलती हो गई महाराज, अब कभी ऐसा नहीं करूंगी। जिंदी रहेगी तो करेगी ना। मेरा भाई तो गया, अब तेरा क्या करूंगा मैं? महाराज। हाँ। आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था कि आप मेरा जिंदगी भर ख्याल रखेंगे। अब आप मुझे मरवा रहे हैं। जब भाई को मरवाया तब भी मैंने कुछ बात नहीं सोची, लेकिन आज तन्ने पाप करया है तो सजा तेरे को भी मिलेगी। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। हे दो पाटों के बीच फंसी तू, हे मेरी जान बचा दे। ओ घरे आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी, कि घरे आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। उसी समय गुरु गोरखनाथ जी आ जाते हैं विक्रम को लेकर के, और दोनों भाई का मिलन होता है। दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए, सुनिए। विक्रम मेरे भाई, भाई। मेरे से गलती हो गई, मुझे माफ कर दे। कोई ना भाई, कर दिया माफ। जब तो तू भी उ रांड का चक्करां में फंस रो थो भाई। बात थी। माँ के जयबीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। आज के बाद तू राजा है, राजपाट की ताळी ले ले, होगा राज तिलक तेरा। अच्छा। राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। गुरु गोरखनाथ के साथ जी। भरतरी उज्जैन से चले और अपने अलवर जिले के सरिस्का के जंगल में आके यहाँ जोग लिया, तप करा और बाबा यहीं पे समाए। बोलो भरतरीनाथ महाराज की जय हो। अमित चौधरी ने चिमटा ठाया। अरे रे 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 रे, ये रे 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 रे। ओ, अमित चौधरी ने चिमटा ठाया। गोरख राह बता दे। ओ, सांग भरतरी का खत्म होया, ओ, राग दूसरा गा दे। अरे सांग भरतरी का खत्म होया, दूसरा गा दे। ए रे रे रे, सांग भरतरी का खत्म होया, दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया।